आप सुन रहे हैं एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। लगे कर मराइल मोहतीर का कहिया बड़ा कइल दिया समझाओ तुम हार गल बनी रखे नवरात्र में कइल हतीर लगे कर मराइल मोहतीर मारा थाना ले खचा बावेल छौड़ी पानावा बढ़िया न बात बा, पेंट ना करे के पड़ी। बक्सल चुप निक लगे नहीं करे रहनवा रे पाने खा के तू कतिया मुसकनवा रे निक लगे नहीं करे रहनवा रे जोए तोए तू कतिया मुसकनवा रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। करे रहनवा रे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। घर से चोरी छुपे आइल रे 10 गो रुपया ले आइल रे बड़ा मक्की चूस बिया 10 गो रुपया ले आइल जाए दे गरीबिया। घर से चोरी छुपे आइल रे 10 गो रुपया ले आइल रे झूला झूले खातिर पगली दिया बड़ी पागल आइल रे भक्तन के लागल बारे लारे हवे दशहरा के मेला रे कहीं चूना काथा मिला के बना दो तू पानवा स्पेशल पान बनवा के खातिया समझावत हार गल बनी सब बिगड़ गल बिया निक लगे नहीं करे रहनवा रे पाने खा के तू कतिया मुसकनवा रे निक लगे नहीं करे रहनवा रे जोए तोए तू कतिया मुसकनवा रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तू करे रहनवा रे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कितना हम समझाई रे एकरे चलते आईनी रे ए माई दुनु हाथ जोड़ के कहतनी एक पान खा छोड़ा दी सब पति को दिल दिया कितना हम समझाई रे एकरे चलते आईनी रे मेला में कौन बवाल न करे यही से कहीं ना गईनी रे राइटर रंजन रसीला हो बाटे दिमाग ढीला हो कहीं राजा धनी ठीक लागे नए कर चला रे सब लड़की नवरात्र कर तारी माई के पूजा कर तारी एकरा 5 जीवावला से सवास नहीं खेरे निक लगे नहीं करे रहनवा रे पाने खा के तू कतिया मुसकनवा रे निक लगे नहीं करे रहनवा रे जोए तोए तू कतिया मुसकनवा रे। रोशनपुर सपहा।